रही है। अरे, ये तो आंसू मेरे खुशी के हैं, क्योंकि ऐसे ही तेरे पिताजी को मैंने एक दिन भेजा था। कैसे भेजा था, के बताया? तेरे पिता भी मैंने कारगिल को बिठाए, तेरे पिता भी मैंने कारगिल को बिठाए। सिंदूर मिट गया, ना लौट के आए। सिंदूर मिट गया, ना लौट के आए। सिंदूर मिट गया, ना लौट के आए। मेरे दूध का बेटा, मेरे दूध का बेटा, फर्ज को चुकाना। पीठ ना दिखाना बेटा, पीठ ना दिखाना, पीठ ना दिखाना बेटा, पीठ ना दिखाना। Hello, hello. प्यार लेट नहीं होगा कभी, जैसे चाहते वो लम्हो, जरा ठहरो, जरा ठहरो, मैं भी तो चलता हूँ, जरा उनसे मिलता हूँ। जो ये बात दिल में उन्हीं से कहूँ, तो चलूँ, तो चलूँ, तो चलूँ, तो चलूँ, तो चलूँ। भाई, पास में खड़ी होती है एक फौजी की जो धर्म पत्नी होती है, वो कहने लगी, कहते हैं प्रेमी सज्जनों कि पत्नी हो तो ऐसी हो। कहने लगी कि पिया, कि दुनिया मरती है, कोई जानता तक नहीं है कौन मर गया है, लेकिन भारत माँ के लिए जो मरता है, ये दुनिया उसको सलाम करती है। कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। और जब तक एक भी बूंद है हमारी जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, कहते हैं इस दुनिया में जो भी आया है, कहते हैं इंसान मुट्ठी बंद करके आता है और मुट्ठी खोल करके चला जाता है, कुछ साथ में लेकर के नहीं जाता। अगर साथ में कुछ लेकर के जाता है तो अच्छाई और बुराई। नू कहने लगी फौजन कि पिया जी, आप जा रहे हैं, लेकिन मेरे गर्भ में, मेरे गर्भ में 7 महीने का बच्चा पल रहा है। मैं भी कुछ आपसे कहना चाहती हूँ। क्या कहती है, क्या बताया? मरती है दुनिया, ओए होए होए, मरती है दुनिया, ओए होए। ना कोई अमर है, ओए होए होए। मरती है दुनिया, ना कोई अमर है। मेरी कोख पल रहा, मेरी कोख पल रहा, जो तुम्हारा कुंवर है। मेरी कोख पल रहा, जो तुम्हारा कुंवर है। मेरी कोख पल रहा, जो तुम्हारा कुंवर है। मेरे सात फेरों के, मेरे सात फेरों के वचन को निभाना। पीठ ना दिखाना बेटा, पीठ ना दिखाना, पीठ ना दिखाना बेटा, पीठ ना दिखाना। हो। जरूर होता है। नू कहने लगी, प्रेमी सज्जनों, जब इतनी बात उस फौजन ने कही अपने फौजी से, तो आंखों में आंसू आ जाते हैं, रोने लगती है। तो नन्ना सा एक उसका 7 साल का बेटा भी खड़ा होता है पास में। नू कहने लगे, पापा, आप जा रहे हैं, लेकिन जाते जाते मेरी भी छोटी सी बात सुनते जाओ, और मैं भी कुछ आपसे कहना चाहता हूँ। अच्छा, नू बताइए, छोटी सी बात पूछना चाहूंगी, क्या ये फौजी की रागणी बढ़िया लाग रही है? हाथ ठा के बताओ। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं, हमारे अंकल जी एक बैठे हैं, उनको अच्छी नहीं लग रही, और जो दो चार पीछे हमारे नौजवान बैठे, उनको नहीं अच्छी लग रही है। कोई बात नहीं, अंकल जी की फीलिंग समझ रही हूँ। के चार अंकल जी नू सोच रहे हैं कि ढूंगे पे ढूंगे लग जा, डांस हो जा, जीजा साली की रागणी हो जा, तो कति जी से आ जाएंगे। मेरे ताऊ ने ना बैठे बैठे स्वाद नहीं आ रहा। ताऊ नू सोचे कि कुछ ऐसा हो जा, डांस वांस, मजा आ जाएगा। अगर आप लोग की इजाजत हो तो एक छोटी सी बात मैं ताऊ जी के लिए कह दूं, और जो पीछे नौजवान हमारे खड़े उनके लिए कह दूं। कहते हैं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए। ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे पे मुस्कान आ गई मेरे बुड्ढे के भी। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, अरे 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए, ये हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए। कहते हैं हर इंसान के अंदर ज्यादा नहीं, थोड़ा बहुत देश प्रेम जरूर होना चाहिए, क्योंकि कहते हैं जो भारत देश से प्यार नहीं कर सकता, वो किसी से भी प्यार नहीं कर सकता। जो अपनी मातृभूमि से प्यार नहीं कर सकता, वो अपनी माँ से भी प्यार नहीं कर सकता। आइए, कैसे लास्ट बात के माध्यम से कैसे नन्ना सा बच्चा क्या कहने लगा। अरे पीठ ना दिखाना बेटा, पीठ ना दिखाना।